तैयार भए ठीक जियो। छै माताजी, अपने के आदेश होइ छै तऽ अहाँ हम भिक्षा दियौ, दोसर दुआरि जेबै माताजी। ठीक छै बेटा, तैयार होबू भिक्षा लै ले। राजू। आहो लियौ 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 बैरागी जी। खुशी मनसा दिहा न माता के। आहो लियौ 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 महात्मा। खुशी मनसा दिहा न माता जी। लियौ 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 महात्मा, माता हाथ के भी भिक्षा न कीजी। हट खुशी मनसा दिहा के माता जोगिया के भी एक जान होरा। लिहबान लिहबान जोगिया, माता हाथ के भिक्षा हो दुलरा। जय हो बेटा हो तो सारे हो दू दुआर। जोगी जी। हाँ माता जी। ले लो भिक्षा बेटा। हे माता जी। हाँ जोगी जी। वने से आयल पूब से एहन आन्ही पाथल कि हे बे देखै छियै भिक्षा हरा गेल आ भिक्षा झोरी में गेबो न करले। हे माता जी, हमरा से कोन गलती भेलै जे एहन सजा मिले छै? और आइए, आप हैं सूरज कुमार बाबू जी शानदार भगवान के दरबार में और उसके माँ मम्मी जी शानदार 51 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आइए, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे, शीर में संबंधी के माँ सरस्वती। माता जी। हाँ बेटा। हमरा से एहन कोन गलती भेलै जे अपने भिक्षा नहि देलियै, एहन सजा हेगे दै छै? ननकी, हेगे, हमरा हाथ से भिक्षा के लेलकै? तोरे हाइब्रिड पुतो, फिल्टर पास वाली। की कहली? फिल्टर पास वाली। हमर पुतहु रह गे? ना, हमर पुतो। तोरो पुतो छो गे? हेगे, के छो, दुल्हन है? आइए, आप है बाबू साहब शानदार भगवान के दरबार में 21 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आइए, उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे, सैन्य में सेवा देंगे माँ सरस्वती, बिगड़ल काम को विमल बनाएंगे। के छो, दुल्हन? हाँ माँ जी। एने आबो। तोरे दुल्हन छियो की के रे? पढ़ै छै, देख ले केहन पढ़ै छै। ए रे हे, तू टा चुपचाप रह, बुझली ने? तू जो बोलै छी ने, हमरा लहर फेके लागै छौ। लहर फेकै छौ तऽ लहाया। अही ले कह रे भगवान, आना ये मिडिल इंडिया टॉप का ए दिन कल दिन नाक एने फिल्टर पास वाली नाक कटौनी। बाबू, ई छौड़ा, ई छौड़ा, ई छौड़ी, बुझलह ने, एहि दुनिया में दुनटा पंजाबो ने चलि जाइ छै। एकरा लऽ कऽ चलि जो पंजाब। फट बाप चोदो। हम हमरा सोना की कहै छै, खेल करी। अच्छा, एक दादी, एक दादी, गलती भए गेलो। गलती भए गेलै, फेर एहन बात नहि बोलिहे कहियो। एक तब ने कहै छियौ, जेहने पुतो तहने तू, तें ने कहलियौ खेलल छी। सुनली रे, सुनली ने फेरो? हमे तोरा आर के चक्कर में नहीं पड़े छियै। बोलतो नहीं बोलतो, बदनामे होइ छै। रे कोढ़िया, सब खेला तोरे छियौ। अच्छा ले। हे गे। हाँ। बड़की में बाप रे बाप, तखनी का टिक्का से कनिटा नमहर लागे छौ अबरी का। हे हे, एना बता। हाँ माँ जी। हे नैया ने माजी वाली। की कहै छी माँ जी? हे हे, हम जे जोगी के भिक्षा दै रही तऽ किया तू छीन लेल हो? माँ जी यो। हाँ। अपने चिन्ह रहिए ओकरा जे भिक्षा दे रही है माँ जी। केकरा गे? वो जोगी जी के। जोगी रहे तो ओकरा भिक्षा नहीं देबै? हमरा द्वार पर से एक भोर से बैसल रहे। माँ जी। हाँ। जय बेटा के 9 महीना गर्भ में रख लो, 6 दिन सोरी साज लो, 16 हाथ सारी सोरी घर सरेल तेल के नदी बहा दिलहो माँ। आए वो बेटा के नहीं चिन्ह पेलिए। हे गे, हमर बेटा छियै, हम नहि चिन्हलियै, तोहर घर वाला छियै उ? हाँ माँ जी। हे गे, तोरा लाज नहि होइ छौ? अहाँ के बेटा हमर स्वामी छी। तू आइ 12 बरस से तोरा आँचल तर में राखि लेलियौ, आइ तू की कए देलही? आगे छनम छनम किलम किलिन चा आ टॉप से तो करे फा। हे गे, हते ला त देखियौ, एते ला ने, हमरा हमरा कोरा दे ने गे। हे गे, तोरा जे कहलियौ आगे हमर बेटा छियै, हम नहि जानै छियै, तू जानै छी जे हमर घर वाला छियै? देखी केना फटफट कए रहल छौ, ओना फटफटबै छियै, रुक। आगे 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 देखबी देखबी, हट हट, हनुमान से हट। आगे तू क्या एहन काम कर रही, जोगी जी के भिक्षा हाथ से छीन लही तू? आगे एक नाहिरा के बिगड़ल धोछिया, बोला भाई। होया छेदन करल कर छाला जो टोपी के पूरना नागा। ए ए। अगे चल, हेने चल, हेने चल, हेने चल। अगे क्या तो हाथ से जोगी हाथ से भिक्षा ला लेली? अगे हेगे छोड़ी, हेगे अगे नहीं मारबे, हट नगे। जब मारा लागे छै छोड़ी देह में लटक जाइ छै। हेगे तू क्या देह में लटकै छी? तोरा मारे तू। नहीं आबै छै। अगे हट हट हटली। अगे छुथरनिया, अगे तोरा एते हमरा बेटा के पाप बिसा गेलै पोपी नगर में आय, आ तू केना के कहली जे हमर घर वाला छियै? हाँ। चल एने, एने चल, आइ तोरा अरे। घर से निकालि देबो। बोलबो करही फेर आइ दिन से एहन बात? एक बार की माय। की रे? मारे ल नहीं आबै छौ तऽ मारे किया लागै छी? की करिए, मारि दिए रे, मारि दिए रे? एक मारे ल सिखा दे छौ, सीख ले। हेगे। एना हेगे। मारे हेगे। छै। हेगे। हाँ, एना मारे छै, देखी। हेगे, नहीं मारिए गे। ए। देखबू तू? हेगे, अरे बा, हेगे, ए छोरी पगला गेले ह। हे हे रे बा, ए हेगे, हम छियै गे। हेगे, लाज ना होइ छौ छोट भाई के मारलको? आगे तू केहन कर्म कर ली धोछी? एक रे, एकरा मारे रहे थोरो स्टाइल तक मारलको तऽ तोरा। देखबी आगे? अब कहू मन केहन करैया? माँ जी। केहन करै छौ? गे टका टकी वाली। नहीं नहीं, बोलू तो केना केना डगा डगी दे रहल है। एगो सुन लियो या तोर खिस्सा बुढ़बा लुआ। कथी की? उ ट्रेन वाला। केना गे? हे, कहै छियौ, चल गे बुढ़िया डगा डगी, किशन पकिन देबो हवा गरी। चल गे बुढ़िया डगा डगी, किशन पकिन देबो हवा गरी। हवा गरी में चले ने बुढ़िया नाच मेले में। हवा गरी में चले ने बुढ़िया नाचे मेले में। बुढ़िया नाच मेले में। चल गे बुढ़िया डगा डगी, किशन पकिन देबो हवा गरी। चल गे बुढ़िया डगा डगी, किशन पकिन देबो हवा। भागले। हवा गरी में चले ने बुढ़िया नाचे मेले में। बुढ़िया नाच मेले में। ए। हेगे, के तरह सिखल करी बात के? ए बड़का बहू, न मारी अभी बड़की माँ के, अभी छोड़ दो। हेगे, ऊपर का बाबू छियै आगे? बड़का बाबा तऽ हे मचान पर आगे। बैठल छै। हेगे। आइ दिन से फेर तू एहन कर्म करबही? माँ जी, अहाँ के बेटा हमर स्वामी छियै। एगे, तू बात के नहीं मानबही की? नहीं मानबही गे? आगे एगे, तू नहीं मानबही? आगे। आगे। ए हैया बाबा, हे सासू माँ। ए हैया बाबा रहब सासू माँ। ए मैया रहब हे तोहर। ए। माँ जी। हाँ। एक बेर यहाँ अलग भए जाइए। हमे तोरा कहै छै, की करबै एकरा? मारबह? हे हे, ई जोगी छियै हे। माँ जी, गौना करा घर कहबर में देलकै। लागै छै ओकरा खा जेतै तब नीक ना। हे रे, एकर दशा देखी, केहन लागै छै रे। हमे तोरा आर के झगड़ा में नहीं पड़े छी, गारि सुने ले। पिंटू। जब मन लगा तब करिया करिया। आगे हे रे, तू कहि नहि सकै छै। अखन तोरा आँखि में की भेलो? गज्जर भेलो हन। हमे नहीं कहै छियै। ए हो बाबू, ई सोचे छै बुढ़ा बाबा आर के कर दियो रे छियो गे। हे गे, तू न देखी, छोड़िया मारा लागै छै तऽ आगू आबि कऽ खड़ा भए जाइ छै। हे गे, देखते बुढ़िया, देखते छोड़िया, देखते मोगिया, तीनों टा तो एके रंग छै। देखली कोढ़िया के गप। तू तऽ खेलल नंबर 1 छी आ क्लास में 2 नंबर में फोले छी। माँ जी। हाँ। एह गौना करा। ए गे, कहना आबो जहाँ पहले नहीं तू सब मुंह का मुंह नुका लेते, मचाने में घुसा लेते। सब बुढ़वा कर दिया छियो। हे। हे गे। हे गे, हे नहीं। एने सुनी रे गे, जते बुढ़वा छियो सब एकर छोटका दियर छियो, जते छोड़वा सब बड़का दियर छियो। खुशी खुशी। हे हे, आबो साड़ी ला ले कपार पकड़। माँ जी ओ। हमरा तऽ लागे गे, हमरा लागे छै सब बुढ़िया कर ननद रे। 12 बरस से माँ जी। बड़की माय, एकरा चक्कर में नहि रहे तऽ पीस के पी जेतौ, देख ले बसा कते। हे रे, ठीके कहै छै, एकर धच्चर केहन लागै छै रे। फाड़ हे गे, देख ले कते जोर से फाड़ा बान्हलको ये। ए है के करा है मुहाबा देखा पहिले। हे गे, मार देबही ओकरा। ए है के करा है मुहाबा देखा पहिले। ए स्वामी अल्लाह है पोती रहे। ए ए आ ए के करा मुहावा देखा पहिले। समीना तू अगुआ आजू दी। ए, की करबही एकरा? मारबही? आगे। गौना करा के घर कहबो। हे रे, देखी हफसै छै केना कुत्ता जकाँ, से देखी। हमे कहलियो नहीं, बड़ा जोर से फाड़ा बान्हलको ये बाबू, बड़की एने माय। सुन ले, हे हे। भाग आबो जो। चल न जा डेरा। माँ जी। हे गे, बाप रे बाप, हमें तो देख लेंगे तोर पुत्तो के कान का तो एत्ता अच्छा एत्ते एत्ते से कम नहीं है एतबा तो। एगो बात कहै छियौ तोरा आरके, सुनलह ने? तो एक भोर से सुनै छक ने बुढ़बा? ए। बड़का हे गे, बड़का बा के की कहै छी? बड़का बा आ तू, तोर पुतो, तोर छोरी सबटा तऽ मिलले रहै छी। माँ जी। हाँ। ए गौना करा घर कहबर में देलकै। हाँ। पैर के अलता नहीं छुटले, हाथ के मेहंदी नहीं मलिन भेले माँ जी। आ कान के देखी, कते टा के बाली छै, नहीं खुलले। हे रे, हे हे रे, हे हे छोड़ा, हे रे, तू किया लबर लबर कर छी रे? तोरा कन हे रे, तोर बहु नहीं पिन्हे छौ? हे गे बड़की में, हमर कोनो बियाह भेलो तो जे छी नागे लगबै छी। दादी पिन्हे छौ ने? तऽ तोहूँ तऽ भेली दादीए ने एक तरह से। कान के देखते तो हाथ के देखते, तोरा कोनो जरूरी छौ? तोहर टिक्का के लागलो बुढ़वा के? माँ जी। हाँ हाथ के मेहंदी ने मलिन भेले, छोड़ भाग गेले, कथी लैया मुंह देखबै ले एले। हे हे, एक बात तोरा कहै छै दुल्हिन, हे हे, एक भोर से जोगी जी बैसल छै, बहुत बात पुछलियै ये। कहलियै हे जोगी जी, अपने उम्र में जोगी किया बनि गेलियै? कहलकै गे माता जी, विधना के लिखल हमर के मेट देतै? बिमला बैरागी छै बेटी, ई तोहर घर वाला नहीं छियौ। माँ जी। हाँ। ओना हाथ लागल नहीं देते ना। आब हेकर देखी रे। पिंटू माँ जी। की कहै छौ? एने आबू ने, लोक के घिनबै छियै तऽ बढ़िआँ लागैया ने। एकर गप सुनही केहन निकलै छै अखनी, तखन से कोन भूत सड़ल रहो। हे रे, हे ने देखी, हे ने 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 कोन गप करै छै जे कोन ढुका लग के सुनै छै? हे गे छुथर नहीं आना तो हट दे, हट दे मन। गे बार के बार। की रे? बाप रे बाप, हे गे, तोहर गजरा देख के तऽ हमरा हंसी लागै छै। की भेलै रे? तोहर गजरा देख के फूल छियो गे। हे रे, अही पर गाड़ि दै छौ तऽ लागै छौ भरि दे। माँ जी। हाँ। 5 मिनट के समय दियो हमरा। हे गे हे, तोरा जन्मै गला कोन भगवान एकरा जन्म दए देलकै से ने कही। छुथर नहीं आहे गे, तू कतऽ रहै छै, कतऽ से कतऽ चलाबै छै? चंद्रावती जन्म देलकै यो, आ तोरा के देलको विसुरुत बाबा? ए हो बाबू, एकरा देखै छियै ने, हमरा तऽ देह लहर दिए लागै छै। अगे तू जहर आर छही। चाट के मर जो। आय हे दुल्हन। माँ जी। हाँ। 5 मिनट में। आगे छोड़ी है, घर के बात केकरो कही है नहीं। सुनो ए या बुढ़िया के पुतो के सुनो। की कहले ये छोड़ी के, की करे छै से देखो। बड़का बाबू हो, कन्ना कान के पतला के कन्या दियो। तू तो भरि गाम दिया बुन दभी, बुन दभी भरि गाम दिया। माँ जी। हाँ दुल्हन। 5 मिनट के समय समय दियो माँ जी। आ 5 मिनट के समय अहाँ से अहाँ के बेटा से मिला दे। दही ने। ठीके छै दुल्हन, लेकिन हम देखैत रहब। हे गे। हाँ। 5 मिनट के समय दे देली? हाँ रे, हमरा से 5 मिनट के समय ले लेलकै। तोहर पुतो 5 मिनट में कतेक दूर पार भए जेतो कहला कठिन छौ, से ध्यान में राखिए। हाँ है। माँ जी यो। हाँ। कतौ ने जेबै, जाओ माँ जी। ठीके छै, हम देखैत रहब। हे गे ननकी, गे गे, एकरा पर पहरदारी बैसल रही है। भगा देबो। अरे छोड़ा। हाँ। आ भैंस नहीं खोल है, एकरा जोगी है। तोरा हम भैंस चलबे वाला नहीं तोरा बच्चों के हैं? अति तब भेड़ा। ए गे, बोले में शरम नहीं लागे छौ? क्या कहलियो तो की भए गेलो, लाज भए गेलो? तऽ लाज नहीं देखे, हम भैंस चरबै छियै। माँ जी। जखन दूध के सुरुका खाइ छी तखन नीक लागै छौ? आ दूध के खेबै ने, बड़का बन जाइ छौ भैंस में की। माँ जी। हाँ। कतौ ने जेबै, जाओ। ठीके छै दुल्हन। आए हे जोगी जी। हाँ बेचारी, बेचारी। जोगी। हे बेचारी। कथी पपी नगरी के एलो मुंह देखबै ले स्वामी? हे बेचारी, अहाँके मन आर खराब तऽ नहि यऽ? बगल में डॉक्टर छै, इलाज करबा लियौ। अहाँ जोगी छियै? हाँ, हम जोगी छियै। अहाँ भागि जेबै? अरे बा, हम चोर छियै से भागि जेबै? हे बेचारी, आ सामी के मतलब बुझै छ? की है ये? बढ़िया स्त्री के होइ छै कि दोसर पुरुष पर नजर उठा के नहि तकै छै, अपन घर वाला छोड़ के। हम अहाँके घर वाला छियै से हमरा अहाँ नजर उठा के तकै छियै। अच्छा अहाँ जोगी जी छियै? हाँ, हम जोगी छियै। तऽ ठीके छै, जाइयो। ठीक छै। बाबू सब भागा ले ये। रहै न जोगिया हमरो जे बेटा हो रहै, नाम लागै हो ज्योति हो महाराज। दोसरा गैया गैया के पूजा के माता राम अन्न के मारा तारा के होई छै। होई छै माता के दुनिया संसार ओरा। बेटा हमारो रहती जोगिया, दोस्ती होला दतिया दुलारबा। माता जी। बेटा गेलई हो चंदुली हो मान बनवास। जोगिया पे रखिया न माता राम, दोसती के न लगावई के चालई। किया हे माता जी, आता जोगी या पर रखिया हे माता, दोसती न लगाओ आबई न हो राम। केहना जे मैया न जोगिया, केहना हो बाप हिनिया हो राहा, केहन राहा हो घर के हो तीरिया अब नारी। नीक हमारो रहै न माता राम, घर के गे देवी के देवता। नीक रहै के हमारो परिवार रहो। ए जोगी जी। माता जी। केकरा विरोग से बेटा जोगी बन गेल हो बाबू? हे माता जी। हाँ जोगी जी। अपन हमर सुवल भाग के जगा देलिए माता जी। बेटा। माता जी। हाँ बाबू। हमरा घर में सब अच्छा रहे, छत मकाम सब पिटल रहे, भाई बहन सब रहे। जोगी जी, फिर जोगी के बेस क्या पकड़ लेलिए? माता जी। हाँ जोगी जी। अपने सुनै छियै? हाँ बेटा। माता जी, जे विधना के लिखल रहे छै ओकरा कोई न मेट सकै छै। लेकिन बेटा। माता जी। बड़ा कम उम्र में जोगी बन गेल हूँ बाबू। माताजी, अगर हमर लिखल रहती तो हाथ से दोनों हाथ से मेट देती है माताजी। जोगी जी। आ माताजी। हाँ बाबू। देव के लिखल अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। वह हमर गुरु जी छियै माताजी। हे हो जोगी जी, तोरे उम्र के हमरो बेटा रहे जोगी जी। माताजी, अय दुनिया संसार में गाय के पूत माय के पूत एक पर एक छे। अहाँ के जोगी के देख के मन अहाँ के भटक गेल माताजी। अरे जोगी जी। खातिर अहाँ जोगी फकीर के बेटा कहै छे माताजी। अहाँ के हम नमन नमन करै छी। हे जोगी जी। हाँ हाँ। तोरे उम्र में हमरो बेटा के भगवान धर्मराज हे हो कांचन काया कतोरक बेईमाना मा बनैला कै हो कोढ़िया काया हे होया। आ हे हो कोढ़िया बाबू हो बयस में दुलारावा गेलै हो केनुलिया बान हे हो बा। बेटा गेलै हो केनुली बना सका। हे हो के कालो हो बेटा के देखै छियै बाबू हो मनमा हो बेकाल होई छै हो हमार। आइए, आप हैं गोविंद कुमार शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से शानदार 21 रुपए से पुरस्कार भेजे। आइए, उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे। जोगी जी गेलै बेटा हमारा। जोगी जी। हाँ माताजी। तोरे उम्र में हमरो बेटा के भगवान धर्मराज कंचन काया तोर के मालिक कोढ़िया काया बना दिलकै बेटा। और ये आप हैं अंगद बाबू के लड़का अंकुश कुमार। आइए, हम पोता जी हैं शानदार भगवान के दरबार में, जो कि लवकुश नाम के हैं, 100 रुपए का पुरस्कार भेजे हैं। जोगी आइए, जी। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे, सिर में सेवा देंगे माँ सरस्वती। तोहर महिमा अपार गुण गावे संसार। तोहर महिमा धर्मराज बाबा तनी तनी पदाया दिखा बना। हे धर्मराज बाबा तनी तनी पदाया दिखा बना। तोर भक्ति जे हम गाबै छिया, तोर भक्ति जे हम गाबै छिया, तोर भक्ति जे हम करै छिया, तनी तनी के मनसा पुरै ना। ए धर्मराज बाबा, ए धर्मराज बाबा तनी तनी के मनसा पुरैया ना। ए धर्मराज बाबा तनी तनी पदाया दिखा बना। ए धर्मराज बाबा तनी तनी पदाया दिखा बना। ए धर्मराज बाबा तनी तनी पदाया दिखा बना। ए धर्मराज बाबा तनी तनी पाया। अलख निरंजन गोरखनाथ की माता जी। हाँ बेटा। आपने भिक्षा दे के तैयारी करू, बहुत विलम्ब। हे जोगी जी। हाँ माता जी। बड़ा कम उम्र में जोगी बन गेल हो बेटा। हे माता जी। अगर तू निर्गुण जाने छो बेटा तो निर्गुण सुना भाई एगो माता जी के। हे और माता जी। आइए आप हैं कार्तिक कुमार के नानी जी शानदार 21 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आइए उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे, शेरे में सभा देंगे। माता जी। हाँ बेटा। माता जी हम तो अपने कम उम्र में जोगी बनलिए, निर्गुण के तो हमारा ज्ञान नहीं छे माता जी। ठीक छे बेटा, अपने भिक्षा ले ले।